सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री सम्राट चौधरी दिल्ली रवाना, कैबिनेट के विस्तार के है भरोसा। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी गया जी में कहलन कि सुरक्षा से समझौता न करल जाए, हमर सरकार अपराधी सभे के पिंडदान कर देतक। कल होए 5 विधानसभा में होए चुनाव के मतगणना, सभे के नजर पश्चिम बंगाल पर है टिकल। अंडमान के समुन्दर में लहरावल गेल तिरंगा। प्रसार भारती के अध्यक्ष बनावल गेलन प्रसून जोशी। 17 तारीख से लगत मलमास मेला, ई बेर ई मेला 59 दिन के होए। पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार के अब नया ठिकाना हो गए 7 सर्कुलर रोड। पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत आज से शुरू करतन पश्चिम चंपारण से सद्भाव यात्रा। पश्चिम बंगाल के फल्टा विधानसभा में पुनर्मतदान करावल जाए। 300 रुपया घूस ले इंजीनियर के 33 बच्छर बाद भेटाए सजाए। दिल्ली के विवेक विहार में एसी फटे से आग लग गई, जेकरा में अबले 9 आदमी के है मौत के खबर। आग पर काबू पा लेवल गए। फिर से शुरू हो सका है अमेरिका ईरान के बीच युद्ध। ईरान कहलक कि पहले होर्मुज खुले, फिर परमाणु पर बातचीत कैल जाए। तब उन्हें अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन पागल के हाथ में एटम बम न दिल जा सका है। सीज फायर के बीचे ईरान में होल धमाका, आईआरजीसी के 14 सैनिक के हो गए मौत। कनाडा के खुफिया रिपोर्ट आखिरकार मान लेला कि खालिस्तानी सभे से है बढ़कर खतरा। गुरुआ प्रखंड के इस्माइलपुर गांव के अनीता फांसी लगा के गया में कर लेला आत्महत्या। बोध गया के ऑटो चालक और स्ट्रीट वेंडर सभे के सिखावल जाए मेहमान बाजी। वियतनामी राष्ट्रपति कल महाबोधि मंदिर में करतन पूजा अर्चना। गया पटना रेल खंड पर ट्रेन से जबरदस्ती एगो युवती के उतार के कैल गेल ओकरा से गैंग रेप। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 610, जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। इस अवसर पर पूर्व वार्ड पार्षद लालजी बाबू मुख्य अतिथि के रूप में उपस्थित रहलन। आओ अब कुछ खेल के समाचार। कल आईपीएल में चेन्नई मुंबई के 8 विकेट से हरा दिलक। आईपीएल में आज हैदराबाद के कोलकाता से तक गुजरात के पंजाब से होए भिड़ंत। आईपीएल के अंक तालिका में अभियो सबला ऊपरे पंजाब है तो सबला नीचे लखनऊ। महिला टी20 के कमान हरमनप्रीत कौर के दिल गए है। स्मृति मंधाना के उप कप्तान बनावल गए है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।